नमस्कार बंधुगण आज भिडटी कौन साधारण मोटिवेशन भिडियो नुहे। आज आम एमती एक विषय पर कथा हवा जहाँ विषय दिन राति आम चिंता करूँ किंतु केही आम सह ए बाबद खोलाखोली आलोचना करती ना। आउ से जिनसटी हेउछि पैसा। आम समाज रे गोटे कथा बहुत कह जाए, पैसा ही सबकिछि नुहे किंबा पैसा गछरे फले नहीं। किंतु वास्तवता हेउछि आजिर दुनिया रे आपन को सम्मानर सह बंचिया पाई, निज परिवार को एक भल जीवन देवा पाई एवं जेकोसी विपद रक्षा पाइबा पाई पैसा सबुठारे जरूरी। किंतु दुखर कथा देखंतु, आमे आम जीवन रे प्रथम 25 वर्ष स्कूल कॉलेज रे पाठ पढ़िबारे बिताई देउ। इतिहास भूगोल गणित रे बड़ बड़ सूत्र लेखु, किंतु सही शिक्षा व्यवस्था रे आमको केबे भी यह पढ़ा जाए नहीं जे पैसा केमिति काम करे, अर्थात पैसा केमिति रोजगार करा जाए, केमिति बंचा जाए और केमिति ताहाकु बढ़ा जाए, ए विषय रे कौनसी जगह रे पढ़ा जाए नहीं। आउ सेहिति पाई डिग्री हासिल पर मध्य अधिकांश युवक मासकु मात्र 10 रु 15,000 टंकार चाकरी पाई दिन राति हैरान हुअନ୍ତି। आज मु आपनकु पैसार एमिति 5टी नियम कहिबी जहाकु जदि आपण बुझीजिबे तेबे जीवन रे आपनकु केबे भी आर्थिक समस्यार सामना करिया पड़िबो नाही। तेणु दर्शक बंधु आज मु 5टी नियम कहिबी। तेणु दर्शक बंधु जदि आमे एही 5टी नियम को जानि जिबा ताहले आमे पैसा रोजगार करि परिबा, सेविंग करि परिबा एवं आमे धनी हेई परिबा। आसंतु जानिबा प्रथम नियम, पैसा पछरे गोड़ातु नाही, अर्थात निजर योग्यता बढ़ातु। आपण केबे देखिचंती कि जणे माली बगीचारे प्रजापति धरिया पाई जदि तार पछरे दौड़िबो तेबे से हालिया होई जिवो, किंतु प्रजापति ता हाथ रे आसीबो नाही। किंतु सेही माली जदि प्रजापति पछरे न दौड़ी निज बगीचा को सुंदर करिवो, सेथिरे भल भल फूल गछ लगाइबो, तेबे दिन एमिति आसीबो जेतबेले शताधिक प्रजापति निजे उड़ी आसी सेही बगीचारे बसिबे। ठीक सही परी पैसा हेउछि सेही प्रजापति भली। आपण जदि केवल पैसा केउठु मिलिबो भाबी दौड़िबे तेबे पैसा आपणक ठारू दूरकु पळाइबो। आपणकु निजकु एक सुंदर बगीचा बनाइबाकु पड़िबो, अर्थात आपणकु निज भितर एमिति दक्षता बा स्किल तैयारी करिबाकु पड़िबो जहा द्वारा दुनिया निजे आपणकु पैसा देवा पाई आपणक पछरे गोड़ाइबो। आपण जेउ काम भी करूछंती सेथिरे निजकु एते एक्सपर्ट बनातु जेपरि आपणक जागा केही नहीं पारिबे नाही। पैसार द्वितीय नियम हेउछि केबे भी केवल गोटे आयर उत्स पर आपण निर्भर करंतु नाही। भावंतु गोटे बड़ टेबुल केवल गोटे गोड़ उपरे छिड़ा होइछि, जदि कौनसी कारणरू सेही गोड़टी भांगी जाए तेबे संपूर्ण टेबुलटी तले पड़ी भांगी जीव। किंतु जदि सेही टेबुल 4टी गोड़ थिबो तेबे गोटे गोड़ भांगी गले मध्य टेबुलटी सुरक्षित होई छिड़ा होई रहिबो। आम भितरु प्राय 90% मध्यवर्ती लोक यही समान भूल करती। सेमाने केवल गोटे निजर गोटे चाकरी बा गोटे दुकान उपरे संपूर्ण निर्भर करथांती। भगवान न करंतु जदि केबे चाकरी चली जाए किंबा शरीर असुस्थ हो जाए तेबे संपूर्ण परिवार रास्ता को आसी जाए। धनी हेबार सबुठारु बड़ सूत्र हेउछि चाकरी करिबा सहित पार्ट टाइम किछि ना किछि अलगा काम करंतु। ताहा एक यूट्यूब चैनल होई पारे, ऑनलाइन बिजनेस होई पारे किंबा शेयर मार्केट रे इन्वेस्टमेंट होई पारे। आपणक पाखक अति कम रे 2 रु 3टी अलग अलग जगार पैसा आसीबा जरूरी। एठार तृतीय नियम हेउछि पैसार संपर्क को बुझिबा। एठार एक कहानी माध्यम आमे बुझिबा सिंह एवं हरिणर कहानी। आसंतु एही समय एवं पैसार संपर्क को बुझिया पाई जंगलर एक कहानी सुनिबा। जंगल रे प्रतिदिन सकाळे जेतबेले हरिणटी आखि खोले से भावे आज मते सिंह ठारू अधिक जोर रे दौड़ाक पड़िबो, नचेत सिंह मते मारिदेव। ठीक सही समय जेतबेले सिंहटी आखि खोले से भावे आज मते हरिण ठारू अधिक जोर रे दौड़ाक पड़िबो, नचेत मु भोकरे मरीजिबी। एठारे कहिबार अर्थ हेउछि सिंह हेउ कि हरिण
ଜଙ୍ଗଲରେ ବଞ୍ଚିବାକୁ ହେଲେ ପ୍ରତିଦିନ ସକାଳୁ ଦୌଡ଼ିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। ଆମ ମଣିଷ ସମାଜ ମଧ୍ୟ ଆଜି ଏମିତି ହୋଇଯାଇଛି। ଆମେ ସକାଳୁ ଉଠିବା ମାତ୍ରେ ପଇସା ପାଇଁ ଦୌଡ଼ିବା ଆରମ୍ଭ କରୁ। କିନ୍ତୁ ମଣିଷ ଏବଂ ପଶୁ ଭିତରେ ଗୋଟିଏ ପାର୍ଥକ୍ୟ ରହିଛି। ପଶୁ ଜୀବନ ସାରା ଦୌଡ଼େ, କିନ୍ତୁ ମଣିଷ ପାଖରେ ବୁଦ୍ଧି ଅଛି। ଆପଣଙ୍କୁ ଜୀବନ ସାରା ଏହି ଦୌଡ଼ରେ ସାମିଲ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ନିଜର ପଇସାକୁ ନିଜ କାମରେ ଲଗାଇବା ଶିଖିଯିବେ, ତାହେଲେ ଆପଣ ଆଉ ପଶୁ ଭଳି ଦୌଡ଼ିବେ ନାହିଁ। ବାସ୍ତବରେ ତୃତୀୟ ନିୟମଟି ହେଉଛି ପଇସାର ସମ୍ପର୍କକୁ ବୁଝିବା ଏହିଭଳି, ପଇସା ବଞ୍ଚାନ୍ତୁ ନାହିଁ, ପଇସାକୁ ସଠିକ୍ ଜାଗାରେ ବିନିଯୋଗ ବା ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ ପଇସା ରଖିଲେ ତାହା କେବେ ବଢ଼େ ନାହିଁ। ତାହାକୁ ମ୍ୟୁଚୁଆଲ ଫଣ୍ଡ, ସୁନା କିମ୍ବା ଜମିରେ ଲଗାନ୍ତୁ, ଯଦ୍ୱାରା ଆପଣ ଶୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପଇସା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଉ କିଛି ପଇସା ତିଆରି କରୁଥିବ। ଚତୁର୍ଥ ନିୟମ, ଦେଖେଇ ହେବା ବନ୍ଦ କରନ୍ତୁ, ଶୋ ଅଫ୍ ବନ୍ଦ କରନ୍ତୁ। ଆଜିକାଲି ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ, ଫେସବୁକ୍ ଯୋଗୁଁ ଯୁବପିଢ଼ିଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟିଏ ବଡ଼ ରୋଗ ଦେଖାଦେଇଛି। ତାହା ହେଉଛି ନିଜ ପାଖରେ ପଇସା ନଥିଲେ ମଧ୍ୟ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଦେଖାଇବା ପାଇଁ, ସମାଜରେ ବଡ଼ ଲୋକ ସାଜିବା ପାଇଁ, ଋଣ କରି ବ୍ରାଣ୍ଡେଡ୍ ଜିନିଷ ବା ଦାମୀ ଗାଡ଼ି କିଣିବା ପାଇଁ। ମନେ ରଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ, ଧନୀ ଦେଖାଯିବା ଏବଂ ପ୍ରକୃତରେ ଧନୀ ହେବା ଭିତରେ ବହୁତ ବଡ଼ ପାର୍ଥକ୍ୟ ଅଛି। ଯଦି ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ପକେଟରୁ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରାଉଛି, ତାହା ଆପଣଙ୍କୁ ଆହୁରି ଗରିବ ବନାଉଛି। ପଞ୍ଚମ ନିୟମ ବା ଶେଷ ନିୟମ, ନିଜ ଉପରେ ବିନିଯୋଗ କରନ୍ତୁ ବା ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଇନ୍ ୟୋର ସେଲ୍ଫ। ଦୁନିଆର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ହେଉଛି ନିଜ ଜ୍ଞାନକୁ ବଢ଼ାଇବା। ସଫଳ ଲୋକଙ୍କ କାହାଣୀ ପଢ଼ନ୍ତୁ, ପଇସା ବିଷୟରେ ଲେଖାଯାଇଥିବା ବହି ପଢ଼ନ୍ତୁ, ଯେମିତିକି ରିଚ୍ ଡ୍ୟାଡ୍ ପୁଅର୍ ଡ୍ୟାଡ୍। ନିଜ ଜ୍ଞାନକୁ ଯେତେ ବଢ଼ାଇବେ ଆପଣଙ୍କର ଆୟ ସେତେ ବଢ଼ିବ। ସାଙ୍ଗମାନେ, ଆଜି ଆମେ ପଇସାର 5ଟି ନିୟମ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ। ତାହାକୁ କେବଳ ଶୁଣି ଭୁଲି ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଜିଠାରୁ ହିଁ ନିଜ ଜୀବନରେ ଏହାକୁ ଲାଗୁ କରନ୍ତୁ। ନିଜର ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚ କମାନ୍ତୁ, ନୂଆ ସ୍କିଲ୍ ଶିଖନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ଏକ ସୁନ୍ଦର ଭବିଷ୍ୟତ ଗଢ଼ିବା ପାଇଁ ଆଜି ହିଁ କାମରେ ଲାଗି ପଡ଼ନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅସୀମ ସମ୍ଭାବନା ଅଛି, ବାସ୍ କେବଳ ପ୍ରଥମ ପଦକ୍ଷେପ ନେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଯଦି ଆଜିର ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ଏବଂ ଜୀବନରେ କିଛି ନୂଆ କଥା ଶିଖିବାକୁ ମିଳିଥାଏ, ତେବେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରି ନିଜ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ନିଶ୍ଚୟ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଏମିତି ହିଁ ପ୍ରେରଣାଦାୟୀ ଏବଂ ଜ୍ଞାନ ଭିତ୍ତିକ ଭିଡ଼ିଓ ଆଗକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଏବେ ବି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ସାଙ୍ଗମାନେ, ଏବେ ହିଁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଭଗବାନ ଆପଣଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।